हाँ, तो जोहार जम्मा संगी बगरिन। गुचा संगी बगरो, इन्ना नाम कत्था ननोत कि नम्है आदिवासी समाज एकासे बढ़रओ। इदी के बारे नू नाम चिंतन मंथन ननोत, है मला। नम्है आदिवासी समाज एकासे बढ़रओ, एकासे परदो, नम्है आदिवासी समाज एरा लगदर कि अक्कुन जगते भी काला लगी और एकसन एकसन नू एरोर का नम्है आदिवासी समाज नू नम्है आदिवासी कुक्कोर 8-9 क्लास नू कानर होलेम झरा गुट्ठी ओन्ना स्टार्ट नन्ना चिनर। या तो अक्कुन बहुत सारा चीज रई, ऐसा ऐसा सवाल बना हेलरकी रई कि अदिक नमा गे सवाल के जवाब बेद्दनुम मा ख़क्खरई कि एकासे नम्है आदिवासी समाज परदो से। तो गुचा नाम जो टॉपिक एरदत कि नम्है आदिवासी समाज एकासे परदो। जैसे कि इसन तेंगदन कि निमन अक्कुन तोलोंग सिकी बताल के संगी बगरो, तो एन घुटदन का नीम तोलोंग सिकी बचआ हेलरदर होते। और दव कत्था मन्ने केरा कि लाइन खंडर की रहचा, लाइन चिल बरचा। तो गुचा अक्कुन एरदत का नम्है आदिवासी समाज एकासे परदो। अगर तोलोंग सिकी नू बचआ लगदर होले पापा ईरकर और ई ए वाला वीडियो ईरकर होले नीम अक्कुन तोलोंग सिकी तनी तनी बुझरो। काहे कि तोलोंग सिकी नू अक्कुन आदत मंजा केरा संगी बगरो, है मला। नम्है आदिवासी समाज एकासे परदो। समाज एकासे परदो। तो नम्है आदिवासी समाज एकासे परदो, इय्यम नाम चिंतन मंथन ननोत। टेंशन मा होके, अगर कुँड़ुख़ टूड़चकन तोलोंग सिकिन मा बुझरआ लगदर होते, होले कत्थन बुझरआ लगदर होते। कत्थन मा बुझरआ लगदर होते, होले तोलोंग सिकिन बुझरआ लगदर होते। इय्या इदिम नम्है बढ़िया कत्था रई संगी बगरो का अगर नन्ना आलर एरोर होले ना टूड़चकन बुझरोर, ना एन जे बअर कदन अदिन बुझरोर। इसीलिए नमा गे एड़ो चीजन धरना रई, दुइयो चीजन धरना रई मला। और मझी मझी नू हिंदी भी बओर, एन्देरगे का होरमा तको तो लेवर बढ़िया मनो और कुँड़ुख़ भी बओर। उसे कुँड़ुख़ बग्गे बात आ रई, औंगे कुँड़ुख़ दिम बग्गे बओन, है मला। तो नाम नम्है आदिवासी समाज एकासे परदो, इय्या नाम चिंतन मंथन ननोत। और नीम भी संगी बगरो, अगर नीम भी पुना रअदर होले इदिन खट्टके और इदिन निंगा तंगआ राय भी नीम चिआ ओंगदर, है मला। तो गुचा नाम एरोत तीन गो टॉपिक एरोत, मूंद गो टॉपिक एरोत कि नम्है आदिवासी समाज एकासे परदो। पहला नाम एरोत कि शिक्षा, पहला नाम एरोत गुचा शिक्षा एरोत। शिक्षा एकदम बहुत जरूरी रई, नम्है आदिवासी समाज रिन शिक्षित नन्ना रई, है मला। और दूसरा एरोत, दूसरा नाम एरोत, तो नमा गे एन्देर नना पड़ारो, नमा गे बरना पड़ारो, बिजनेस नू बरना पड़ारो संगी बगरो, बिजनेस नू नमा गे बरना पड़ारो। और तीसरा नंबर, मूंद नंबर नू नमा मनो कालो, राजनीति नू बरना पड़ारो संगी बगरो। नमा गे एन्देर मनो कालो, राजनीति नू बरना पड़ारो। फिर उसके बाद नम्है आदिवासी समाज बढ़ना ही ढेरे बग्गे मुन्दभारे चइल बरओ, है मला। एन्देरगे एन बअर कदन का शिक्षा नू बरना पड़ारो, फिर उसके बाद बिजनेस नू बरना पड़ारो, फिर राजनीति नू बरना पड़ारो। अदिन भी एन अक्कुन तिकड़ा तिकड़ा ओन्टा ओन्टा टॉपिक नू नाम अक्कुन कछनखरोत कत्था मनो, तो मझी मझी तेंगते रओ। अदिन पहले जो कि एंग्है गुसन एन्नेम बेंता बरई, जे कि नाम इदिन मेनोत, नम्है गने अक्कुन एन्ने एन्देरगे मंजा केरा, है मला। तो गुचा नाम अक्कुन इदिन ओरे नन्दत कि नाम शिक्षा ती दिम ओरे नन्दत, नम्है आदिवासी समाज रई, इदिन शिक्षा ती एकासे परदआ ओंगदर, है मला। इय्यम जो कि इसन टूड़चका रअदन आद बरआ लगी एरा, क्योंकि इसन हिंदी नू टूड़चका रअदन, एरा ओंगदर कि वर्तमान समय में सरकारी नौकरी पाने के लिए कुँड़ुख़ भाषा में परीक्षा लिखना पड़ता है। ऐसे में यदि हमारे बच्चे परीक्षा में पास नहीं करेंगे तो उन्हें नौकरी कैसे मिलेगी? क्या हम इसके लिए तैयार हैं? मतलब इसन एन्ने बअर कनर कि अक्कुन नाम एरा हेलरकदत का एकसन भी नाम वैकेंसी गुट्ठी भरआ कदत, असन नमा गे आदिवासी रअदत, कुँड़ुख़ट रअदत, तो नमा गे कुँड़ुख़ नू एग्जाम टूड़ना पड़ारी, बिड़ना टूड़ना पड़ारी, है मला। असन अगर नाम कुँड़ुख़ दिम पोल्लोत कछनखरआ, तोलोंग सिकी दिम बल्लोत, और असन जब एग्जाम टूड़ना पड़ारो, अइय्या नाम पासेम पोल्लोत मना, होले नमा गे सरकारी नौकरी ख़क्खरो, मल ख़क्खरो। तो एन्ने नम्है गने एन्देरगे मना लगी, नाम एन्देरगे तोलोंग सिकी बलदत, या नाम एन्देरगे कुँड़ुख़ कछनखरआ बलदत। है मला, इदिन नमा गे अख़ना चाड़ रई मला, अपने आप नू इसन क्वेश्चन आंसर नन्ना रई, है मला, मेन्ता नन्ना रई। दूसरे नंबर रई, हमारे बच्चे माँ पिताजी एवं बुजुर्ग का कहना नहीं मानते हैं, क्यों? इद गा सच में बात रई, का नम्है अक्कुन ख़द्दारिन एरोर का अबड़र तंग्है आयो बाबर गही कत्थन, या तो बुजुर्ग आलर गही कत्थन, अबड़र मेनम मा मेन्नर। जैसे कि नीन अक्कुन बआ केरके निंग्है भतीजस, निंग्है बहिनिया, यानी कि छोटे कुन रअनर, होले अबड़र नीन कालक बअय मला कि ए बाबू, कला तो एक लोटा अम्म ओरके चिके, होले आस बओस मा, एन मा कालोन, एन अक्कुन साइकिल चलवा काला हेलरकदन, चाहे एन फलना नना काला हेलरकदन। मगर निंग्है कत्थन मा मेनोस, कोई वैल्यू मा चिओस। एन्ने एन्देरगे मना लगी? कोनो का पहले एन्ने मना लगिया का? पहले मना लगिया का, नीन कोहाँ रअदर, नीन अगर पेशकश केरम ख़द्दारिन, होले अबड़र चइल काला लगियर और लेके चइल बरआ लगियर। लेकिन अक्कुन बओर की मला, एन तो स्कूल काला हेलरकदन, मला, एन तो पढ़आ काला हेलरकदन, एन ई सब मा ननोन। ये तो अक्कुन दूसरा नंबर नू एरा, हिंदी मेन पॉइंट रई, अदिन हिंदी एन्देर बअदन संगी बगरो, हिंदी एन्देर बआ हेलरकदन, काहे कि हिंदी नू एंगा गे बओन मला मेन टॉपिक है, तो मेन पॉइंट है, तो नीम अदिन होरमर बुझुरओर, औंगे एन हिंदी नू बआ हेलरकदन, है मला। और फिर से एरा, हमारे बच्चे नशाखोरी एवं बुरी आदत की ओर जा रहे हैं, क्यों? हमारे बच्चे नशाखोरी एवं बुरी आदत की ओर जा रहे हैं, क्यों? एन्ने एन्देरगे मना लगी कि नम्है ख़द्दर नशाखोरी और बुरी आदत तरा, मतलब गलत हैबिट धरआ हेलरनर, एन्ने एन्देरगे मना लगी। इदी ही तो मेन वजह रई, शिक्षा दिम अंड़सी काली, ले दे कि शिक्षा गुच्छा नू अंड़सी काली, है मला। फिर से एरा, हमारी मातृ भाषा एवं नेक चार मिटते जा रहे हैं, ऐसा क्यों? फिर नम्है मातृ भाषा रई और जे नेक चार रई, अदिन आद अक्कुन खतम मनते काला लगी। एन्ने एन्देरगे मना लगी, तो एन्ने मना लगी संगी बगरो, नम्है लूरकुड़िया धुमकुड़िया मल्ला अदी चलते, या तो नम्है स्कूल मल्ला अदी चलते बआ ओंगदत, है मला। धुमकुड़िया लूरकुड़िया अदी मनी काली, तो इबड़र मल्ला अदी चलते नम्है नेक चार खतम मनते काला लगी। मिलते काला लगी। एकासे करो कि एसकान नेखा दिम बेंजा मनी। अब नेखा दिम बेंजा मनी, होले आसिन एन्देर मनी कि हाँ, नैगस चाहे फलनस आसिन कला तो मेहके, और उसके बाद बेंजा रोकरकी रअदर इसन 1 घंटा, आधा घंटा। ने हूँ ख़ाम बलनर, बस खाली ओन्टा पद्दा खोप्पना एरोर, खाली ओन्टे कला मात्र रात रओस नेकिम भी, चाहे दुए तीने रात रओस, जस बेंजा के नेक चारा होस, और बाकी बात ने बलनर। एन्ने एन्देरगे मना हेलरकी, एन्ने मना हेलरकी शिक्षा, और शिक्षा भी नम्है शिक्षा चिअना मनो, नन्नर गे शिक्षा करे मल मनो, है मला। अब नम्है शिक्षा चिअना मनो, नम्है लूरकुड़ियन फिर से ओरे नन्ना मनो, नम्है धुमकुड़ियन फिर से ओरे मनो, तब उसके बाद जा करके ईद मनो। अब कुछ फिर से पाँचवाँ पॉइंट रई, हमारी परंपरा एवं पुरखों का आदर कैसे बचेगा? तो नम्है परंपरा और पुरखर की जे आदर्श रई, आद एकासे बचरो, मतलब जे नम्है परंपरा रई एकासे, आ परंपरा एकासे बचरो, इया जोड़ना है। तो आद तो नम्है शिक्षा केरम बचरो, आ जब नम्है स्कूल नू बरो, नम्है लूरकुड़िया नू बरो, धुमकुड़िया नू बरो, तो नाम आदिन तेंगोत बढ़िया से, है मला, होले फिर अबड़ा रखो। फिर गुचा नाम एरदत, हमारे बच्चे पढ़ाई लिखाई में कैसे आगे बढ़ेंगे? तो नम्है ख़द्दर टूड़ना बचना नू एकासे आगे बढ़बो, एकासे मुन्द बारे बरओ। तो आद नाम नम्है कत्था नू नम्है ख़द्दरिन तेंगोत मला, होले अबड़ा और चाड़े चाड़े धरओ रे, है मला। अब इसन फिर नेक्स्ट टॉपिक एरदत, हमें दूसरे लोग नीचे समझते हैं, नीचा समझते हैं, ऐसा क्यों? नमन दूसरा आलर नीचा समझनर एन्ने एन्देरगे, जबकि नाम आदिवासी आलत इसन हुल्लो परिया तिम रऊ आलत हिकदत, तो नमन नीचा एन्देरगे ख़त्तानर। इन्ना ता एन निमन तेंगो, आदिवासी ती अमीर आर नेकम मल करदनी। आदिवासीर गुसन एन्दरा मल्ला, आदिवासीर गुसन एन्दरा मल्ला अदिन नीम एरा, आदिवासीर ती ई दुनिया नू ने हूँ अमीर मल्लर। ई बातन अक्के लोके। एकासे ई आदिवासीर होरमर ती अमीर आर हिकनर। आदिवासीर गुसन एन्दरा मल्ला, अदिन नीम पहले एरा। आदिवासीर गुसन जमीन रई, जे कि आ जमीनन ननोर, दकी ओनोर मला तान, होले अदिन ओनोर कै पुरखो तक, एक बार जमीन नू ननोर, होले अदिन 3-4 साल गुट्ठी ओनोर। और बअनर आलर कि आदिवासी लोग सबसे नीचे है, एन्ने थोड़ी मना सके। चले कुछ आगे एरा। अखड़ा क्यों सूना हुआ है? नम्है अखड़ा एन्देरगे सूना मंजकी रई। तो नम्है अखड़ा सूना मंजकी रई इदी, नम्है लूरकुड़िया और धुमकुड़िया खतम मंजकी रई, अदी चलते अखड़ा सूना मंजकी रई। फिर एरा इसन धुमकुड़िया क्यों मिट गया है? अब नम्है धुमकुड़िया एन्देरगे मिटरा केरकी रई। तो नन्ना आलर एन्देर षड्यंत्र के साथ नू नम्है ई धुमकुड़ियन अबड़र मिटवाचा चिचकन। फिर इसन नाम एरदत कि पड़हा क्यों नहीं बैठता है? फिर नम्है पड़हा रहत रई, अब पड़हा एन्देरगे मा संगे उक्की, है कि मला? पड़हा एन्देरगे मा संगे उक्की। फिर नम्है बिसु सेंदरा एन्देरगे मा मनी। तो ईद पड़हा संगे मा उक्की या तो बिसु सेंदरा मा उक्की, एन्ने नाम बआ मा सकदत संगी बगरो। इसन जेतना एन सवाल बच्चकन, अइय्या हुरमी चीज नू एम इसन, एम्है तरले लूरकुड़िया तरले नलख नना हेलरकदम, है मला। बुधु बीर लूरकुड़िया मेरले किसको लोहरदगा नू रई, जे कि ये जेतना टॉपिक रई, अइय्या हुरमी नू नलख नना हेलरकदम, है मला। मगर ई टॉपिक मतलब एन्ने सच में रई, जे नम्है होरमा आलर, होरमा संगी बगर गे, होरमा दादा गर गे, बाबा गर गे, साहेब गर गे, होरमर गे अख़ना चाही, जे कि ईद सच में एन्ने कत्था रई, ये नमा गे घोखना चाहिए, होरमर गे घोखना चाहिए, है मला। जे कि अक्कुन बस कि पड़हा क्यों नहीं बैठता है, तो पड़हा इसन उक्की, जे कि ये मीटिंग उठी एम नन्दम, या तो फिर धुमकुड़िया क्यों नहीं बैठता है, धुमकुड़िया इसन अक्कुन बाचकन कि बुधु बीर मेरले लूरकुड़िया इसन बाचकन जे कि अइय्या बरतादन। फिर अक्कुन बाचकन कि अखड़ा क्यों सूना है, जे कि इसन जे लूरकुड़िया रई, या हुरमी उल्ला, एकी उल्ला, हुरमी उल्ला, शाम शाम, डेली डेली 1 से 1.5 घंटा, या एम नतम बेतादम। या फिर बाचकन हमें दूसरे लोग नीचे को समझते हैं, हाले लोग बरा इसन कुद्दा, जन हाथ खाए लूरकुड़िया रई, है मला। या तो फिर इसन रई, कि हमारे बच्चे पढ़ाई लिखाई में कैसे आगे बढ़े। इसन जे टूड़तादम बरतादम संगी बगारो, कुँड़ुख़ नू तोलोंग सिक्की, जे कि एन टूड़ा हेलरकदन, एनेम बरतादन, और भी सर बगर अबड़र बरतानर, और इंग्लिश नू इया एम बरता हेलरकदम, है मला। तो हमारे बच्चे पढ़ाई लिखाई में कैसे आगे बढ़े, तो अइय्या अक्कुन परदा हेलरकदन, होरमा ख़द्दर इसन इंग्लिश नू कछनखरनर, और मतलब कुँड़ुख़ नू। हमारी परंपरा एवं पुरखों का आदर्श कैसे बचेगा? तो नम्है परंपरा और पुरखों का आदर्श एकासे रई, आद एकासे बचरो, जैसे कि मान के चला नम्है जन्म संस्कार। तो जन्म संस्कार एकासे मनी संगी बगारो, अदिन एम नाटक गही माध्यम करे नन्तादम, है मला। जैसे नाम हद्दे बेड़ा नू दाली मंडी बेचा लक्कदिया तो एन्दराम शरारत नंजकादत, अदिन का मुंदरकादत, तो मा मुंदरकादत, अन्ने इसन डंडा कट्टा नाटक गही माध्यम से, इन्ना सन्चर हिके तो गुचा इन्ना नाम डंडा कट्टा ननोत, डंडा कट्टा एन्देरगे नन्नर, डंडा कट्टा एका बारी नन्नर, है मला, एन्ने बारी की। या तो विवाह संस्कार, विवाह संस्कार एका मनी, गुचा इन्ना सन्चर हिके तो इन्ना विवाह संस्कार मनो, लड़का पार्टी, लड़की पार्टी रओर, और नाम, मतलब कुकोय कुकोय पार्टी रओर, और नाम बेंजा ननोत, बेंजा नखरो। एन्ने बारी की से नन्तादम। या तो फिर से रई, हमारे बच्चे नशाखोरी एवं बुरी आदतों की ओर जा रहे हैं, क्यों? तो इदिक भी निचोड़ रई संगी बगारो कि नशाखोरी या बुरी आदत एकासे कालो, इबड़र गे इसन हॉस्टल रई, चौबीसों घंटा एम एरदम, है मला। तो इदिक भी निचोड़ इसन नना हेलरकदम, लेकिन ओतकले मला, पूरा नम्है गोट्टा राजी नू इदिन नन्ना पड़ारो, है मला। सन्नी सन्नी टारगेट होअर की, छोटे छोटे टारगेट होअर की, पहले झारखंड, फिर दूसरा, फिर दूसरा, फिर दूसरा, फिर भारत देश नू मनो कालो, है मला। फिर इसन एरा, हमारे बच्चे माँ पिताजी एवं बुजुर्गों का कहना नहीं मानते, ऐसा क्यों? तो इसन ई सब भी, मतलब तेंगदम ख़द्दारिन ताकि अबड़र एन्देर नू बढ़िया से बढ़िया नना सकोर, है मला। अब गुचा और नम्है टॉपिक नू नाम एरदत कि अब नाम इया चिल बरदत। जे कुछ कुछ इसन टॉपिक टूड़चका चिचकन संगी बगारो, जे कि तोलोंग सिक्की नू जे का दिन मने एदा चारकदन, है मला, इसन एरा ओंगदत कि ईद इसन तोलोंग सिक्की नू इन्ना नोट्स कमचका रई और उसके बाद अदिनुम बचा लक्कन। तो इन्ने मने के लिए हर एक चीज की भी नोट्स कमना मनी। अगर नीम वीडियो एरा बेर कादर मला आधा घंटा, 1 घंटा, तो नीम एन्देर ननके जे जे थोड़ा लग्गिया बढ़िया बढ़िया पॉइंट, या तो एन्दरा ठीक लग्गिया, अदिन टूड़के लोके। अन्ने एन्देर मनी, हमेशा इसन कमचका रहत रई, कोई टेंशन निमा गे मा मनी। तो गुचा अब नाम इया का जरूर संगी बगर एरा। जय बग्गे अक्कुन क्वेश्चन गुट्ठी बाचकन अधिक तो उर्मी की निचोड़ इसन मना हेलरकी रई। मगर एन इसन खाली मनो मा बअदन। गोट्टा राजी नू इसन मन्ना चाहिए, है मला? जैसे कि नम्है पहले ता कार्तिक उराँव या तो बिरसा मुंडा इबड़र एकासे बअर की नम्है राजी हिके, है मला? तो शिक्षण पहले प्रधान मनो, शिक्षण एकासे प्रधान मनो तेंगा लगदन संगी बगारो एरा। मान के चले सरकारी लूर कुड़िया रई। अब अइय्या एकासे ख़द्दर अइय्या टूड़ा बचआ कानर। तो अइय्या नम्है आलर जिन कानर संगी बगारो टूड़ा बचआ कानर। और नम्है आलर कानर टूड़ा बचअर की, देखिए अबड़र गे एन्दरा ख़क्खरई अबड़र गे। अबड़र गे ख़क्खरई नन्ना चीज। हिंदी पढ़आ गे ख़क्खरई, संस्कृत पढ़आ गे ख़क्खरई, इंग्लिश पढ़आ गे ख़क्खरई, गणित पढ़आ गे ख़क्खरई, लेकिन नम्है पढ़ाई तो ख़क्खरा मना ख़क्खरई। कुँड़ुख़ गे टूड़ना बचना तो मना मा मनी अबड़र गे। तो कुँड़ुख़न अख़अम बलनर। अबड़र गे धीरे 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 नन्ना चीज अबड़र गे दव लग्गी, अबड़र नन्ना चीज नू बढ़िया बअर नर, है मला। तो नमा गे अगर नम्है ख़द्दारिन नम्है गुसन मुन्ना रई, तो नम्है लूर कुड़िया नू धुम कुड़िया नू टूड़ताना बचताना मनो, तब नम्है ख़द्दर नम्है गुसन रआ ओंगोर। मखले फिर अबड़र नन्ना चीज नुम अबड़र गे बढ़िया लग्गा एरो, है मला। तो अक्कुन भी नम्है पुरखर नेका नेका नू बओर का जाइत पढ़ुआ ताइत भड़ुआ, एन्ने बअनर नम्है पुरखर। नेका नेका नू बअना एरोर कि बीए पढ़चस होचस, बीएड पढ़चस होचस, और ओन्टा डंडी पाड़ा बाचस, तो फिर आस पाड़ाम पोल्लस। तो एन्ने एन्देरगे मनी, एन्ने औंगे मनी कि अबड़र नम्है लूर कुड़िया, नम्है धुम कुड़िया नहीं बलनर, तसले नम्है कुँड़ुख़ डंडी अख़अम बलनर, तो कहाँ से तेंगोर अबड़र? तो फिर नम्है पुरखर बअनर कि जाइत पढ़ुआ ताइत भड़ुआ, ई बग्गे पढ़चका एन्दरा हूँ अख़अम बलदय। हाँ, तो अबड़र एकासे अख़ोर, अइय्या तो निंग्है भी गलती रई, नीन ओन ओरे ते निमन आसिन तइकचके नन्ना स्कूल, आस नन्ना गे होरमर गे परंपरा सब, जितना संस्कृति होरमर अख़स केरस, और नम्है परंपरा संस्कृति मोधरस केरस। तो कहाँ से आस अख़ोर? तो अइय्या नमा गे ध्यान चिअना रई कि अबड़र नम्है हन्ने नुम कालोर। अब नमा गे तोलोंग सिक्की भी सिखना संगी बगारो, तोलोंग सिक्की सिखना रई, इदी संगे संगे नमा गे और ओन्टा चीज रअना संगी बगारो कि कुँड़ुख़ भी कछनखरना रई। है मला, कुँड़ुख़ भी नमा गे कछनखरना रई। एन बहुत आलारिन बाती हुई मेंजका रअदन, माइक एका एकसन संचालन ननोर असन, और बोल के एम क्षमा नेदम, मतलब हमको मतलब माफ कर दीजिएगा, मुझे माफ कर दीजिएगा कि मैं कुँड़ुख़ तो समझता हूँ, लेकिन उसको बोलने नहीं सकता हूँ। है मला, एन्ने बअनर बहुत आलर। चले, कोई बात मल्ला, लेकिन एन तो पढ़तादन आ बाकी केबदन भी संगी बगारो, पढ़तादन आ बाकी केबदन भी, अबड़न बड़ी जोर से केबदन, एन एन्ने बार के केबदन कि नीम एन्ने बअदर कि कुँड़ुख़ मतलब जानते हैं लेकिन बोलने नहीं पाते हैं, तो अबड़न तो एन केबदन, अब नेका नेका गे चिढ़ भी लगो, लेकिन एकासे केबदन अदिन भी एन तेंगदन चिदन। अबड़न बअदन कि एंगा बिया ओन्टा अल्ला रई मला, आ अल्लर नीदर ननी कुँड़ुख़ तो बुझरी, मगर बआ पोल्ली। एकासे बआ पोल्ली, अदिन बअदन गुतरे, तो आ चिल बरई, और हाड़ी, तो चिल काली। मगर एन्देर हूँ बआ पोल्ली, है मला। ओन्टा अल्लर भी रई एंगा बिया, अदिन बअदन गुतरे, तो चिल बरई, और हाड़ी, तो चिल काली। मतलब कुँड़ुख़ तो बुझरी, मगर बआ पोल्ली। है मला? तो अन्ने अक्कुन निम्है गने भी बहुत सारा आलर गने एन्ने मंजा लगी होते, लेकिन कोई बात मल संगी बगरो, अगर सिखरा बेद्दोर, तो सिखा ते एन्दरा मनी, है मला? तो अदिन मगे अपना, ई हुरमी संगी बगरो, जितना अपनी कमजोरी तिंकन अदिन हुरमी निपटारा इमसन नन्ना हेलरकदन। लेकिन खाली ओन गुसन नंजकत मा मनो, और भी गुसन एन्ने नन्ना पड़ारो। तो ईद हुरमी ते, ईद हुरमी नम्है शिक्षा ते संभव है। शिक्षा यानी लूरकुड़िया, नम्है लूरकुड़िया रहना चाहिए, अपना लूरकुड़िया रहना चाहिए, उसके बाद ही ईद मना सके। अब नाम गुचा नाम एरदत संगी बगरो, ई टॉपिक नू तो मंजा केरा, नमा गे लूरकुड़िया खोलना मनो, धुमकुड़िया ढेर बग्गे खोलना मनो, फिर उसके बाद नाम नम्है आलारिन ओन गुसन खोजर की उइया मनो। अब एक गुचा नाम एरदत संगी बगरो, बिजनेस, बिजनेस नू नमा गे काना लग्गो, यानी बिजनेस नू नमा गे बरना मनो, तब उसके बाद मनो संगी बगरो। अक्कुन जितना भी नाम एड़पा एरदत संगी बगरो, जेवंदा भी एड़पा एरदत, हुरमी ते ओन्टा मला दू गो हुरमी ते कमारा केरका रअनर बाहरी। अरे कमारा कानर भी तो एन मा बअदन, अबड़र कमानर और बढ़िया पैसा हूँ कमानर। 30 से 40 हजार अबड़र पैसा कमानर, 30 से 40 हजार, जे कि इसन रई, 30 से 40 हजार बहुत पैसा रई। मतलब मंथली, मतलब गाड़ी चलवानर अबड़र गे 30 से 40 हजार रई। चले ना बग्गे मा कादत नाम 20 हजार दिम ले होदत, नाम 20 हजार दिम ले होदत, बग्गे मा कादत 20 हजार, मंथली 20 हजार कमानर अबड़र, और बाहरी कानर की मान चला एक साल नू बरनर अबड़र, 20 हजार कमानर, और अबड़र बाहरी कानर की अबड़र मतलब एक महीना नू अबड़र 20 हजार कमानर, ओन चंदो नू 20 हजार, तो अबड़र कालर की एक साल ते, मतलब एक साल नू यानी 12 हन्नी नू बरचर अबड़र, इसन बरचर है मला, 12 महीना नू इसन बरचर। तो 12 दिन कम जेकरा, तो 12 दूनी मंजा केरा इसन 24। एका, दहा, सैकड़ा, हजार, 10 हजार, लाख। तो इसन एरा कला नीम, क्या मंजा केरा इसन? एका, दहा, सैकड़ा, हजार, 10 हजार, लाख। इसन मंजा केरा 1,20,000 कमानर। 2,20,000 रुपये पैसा मना कला। 2,20,000 पैसा नू, इसन टूरा माले, एतना माले की बड़ी संगी बगरो, इसीलिए बअना भी मिस्टेक मना लगी। 2,20,000, जे कि 2,20,000, 1 लाख, यानी 2,20,000 मनी काली, और अबड़र बाहरी ते बरनर एड़पा तरा संगी बगरो, और बाहरी ते बरनर एड़पा तरा, लेकिन इबड़ा जितना पैसा रअदर मला, ओन्टा मोटरसाइकिल हिंदिया, तो 1 लाख रुपया अतरम खतम मंजा केरा, है मला? फिर बरचर, मतलब ज्यादा अमीर से तो फिर एड़पा कमताचर, अइय्यम 1 लाख रुपया खतम मंजा केरा। और जितना मटेरियल एन्दरनर, या जितना एन्दराम भी चीज एन्दरनर संगी बगरो, अदिन हुरमी नन्नर गुस्ते एन्दरनर। नम्है एन्दराम बिजनेस रई, नम्है एन्दराम बिजनेस मल्ला। और बहुते एकासे हिम्मत नन्नर की एकदम बिजनेस नन्नर, पूरा हिम्मत नन्नर की, तो बस खाली झारा गे और हड़िया गे। और इदी ती अलावा दूसरा गे मा। जे कि नम्है आलर दिम ओन्नर और नम्है आलर दिम बेड़ारनर। है मला? तो अदी गे बिजनेस मल्ला ना संगी बगरो, झारा वाला गे बिजनेस मल्ला ना। अक्कुन तो बढ़िया बढ़िया नलख रई संगी बगरो, होटल खोलना लेवा तनी सुना, सन्नी सुना, और अगर पैसा रअत रई, होले ढाबा खोलना लेवा, और बढ़िया एकदम आराम से पैसा कमा लेवा। और जे भी अगर बिजनेस नन्दर संगी बगरो, तो अबड़र गे तनी सुना असरा एरना गे चाड़ रई, 1 साल, 2 साल, 3 साल, ई बग्गे गूटी असरा एरा, लॉन्ग टर्म सोचा है मला, एकदम सन्नी सुना मा, बस खाली केरर 15 दिन, बिसरा मा बिसरा, बुढ़िया बस्ता धरर की एड़पा, है मला, थोड़ा सा इसन जिया नन्ना मनो, कम से कम 1 साल, 2 साल चलवा, तब उसके बाद अदी गे रिजल्ट मनो, फिर निंग्है हन्नी नू, दुकान नू, होटल नू, एकदम बराती जैसा ओन्ना बरो। ऐसा थोड़ी एकदम खुला एकदम बराती जैसा ओन्ना बरो। तो नमगे बिजनेस नू बरना मनो, ताकि नम्है आलर दिम काना देखी बाहरी कमाना मला, अद हुरमी दे जे भी हेंदो बिजनेस के माध्यम करे हुरमी दे नम्है कुँड़ुख़र गुसन नू बरो, है मला, नम्है कुँड़ुख़र नू बरो। अक्कुन भी मतलब बग्गे इदिन में एरदम, या नन्दम का जे बगर चुट्टी खंडरा कना रई, चाहे एन्दरा मेना लखना कना रई, तो नम्है कुँड़ुख़र गुसन कालोम, है मला। नमा गे भी होरमत गे आशा काना चाहिए ताकि अबड़ा नम्है आलर बढ़रओ। फिर गुचा नाम एरदत बिजनेस नमा गे बना सके बगरो, एन्दरा भी सन्नी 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 बिजनेस लेकर के नाम आगे बढ़रआ सकदत। अब गुचा संगी बगरो, अब नाम एरदत टॉपिक बग्गे लंबा मना हेलरकी, अदी चलते नहीं तनी सुना सन्नी भी नना गे चिउट नन्ना संगी बगरो। गुचा नमा गे राजनीति नू बरना पड़ारओ। फिर एरा, अगर नमा गे मुन्दभारे बरना रई संगी बगरो, आगे बरना रई संगी बगरो, तो राजनीति नू भी बरना पड़ारओ। जेके राजनीति नू एकदम बरते के साथ नू होरमर गे दिमाग खराब और मूड खराब मनी काली नम्है कुँड़ुख़र गे। मतलब तनी सुना भी नहीं भी टेंशन हो, आम बिद्दनर, हैं? अब राजनीति नू बरना पड़ारओ, खाली जब भी एन इन्ना गुट्ठी ईरका रअदन तो कुँड़ुख़र की चलो हम लोग अपना भाषा का मांग करते हैं, चलो हम लोग इसका मांग करते हैं, खाली मांग करते हैं बअनर, लेकिन मा बअनर कि चलो हम लोग यहाँ के आदिवासी हैं, मूल निवासी हैं, तो हम ही लोग मेन जगह जाके बैठेंगे और उसके बाद हम ही लोग अपना अथी को चलाएंगे। एन्ने नेखा मइय्याँ हनी बराम बरी, तो नमा गे कोहाँ घोखना संगी बगरो, कोहाँ घोखना रई, और कोहाँ उदम नमा गे मना रई, नमा गे कोहाँ उदम रहना रई, ताकि फिर आलर उसते कुन एन्देर मनोर। केरमे, केरमे, अगर नमा आलर कोहाँ उदम करो, फिर आलर उसते, जैसे नमा अक्कुन बाँका आठवाँ अनुसूची कोरा गे इज्जकी रई, तो आसिन बोए फलनस नमा आलर उदम करो, तो आसिन बोए तास तुरंत मने मल ननो चो। तो नाम एन्देर गे मा आल बना सकदत संगी बगरो, जे कि नाम इस्ता भारत देश ता मूल निवासी हिकदत, और मूल निवासी हिकदत और नम्है दिम इस्ता होरमे की, तो नाम एन्देर गे मा ने कोहाँ उदम ओक्का सकदत, अक्कुन प्रधानमंत्री से गे और राहुल गांधी से गे, जे इबड़ा साहेबर रअनर, इबड़र गही नम्है आदिवासी मा बाचका बिना इबड़र गही जे लेक्चर रई, भाषण रई, आद कंप्लीट मा मनी। जब तक ले आदिवासी या तो नमन कुँड़ुख़र गही नामे मल ननोर तब तक ले। तो एन्ने कसे मनी काली कि नामे पिछवार करदत और अबड़र दिम मर्डर करनर, औंगे बअदन कि नम्है कुँड़ुख़र बग्गे एन रईस आल या अमीर आल एसका नू मा ईरका रअदन, है मला? नम्है कुँड़ुख़र ती रईस आल या तो बग्गे अमीर आल एसका नू मल्लर ई दुनिया नू। ई बातन अख़ना संगी बगरो नमा गे होरमर गे। एन्देरगे, काहे कि नम्है गुसन रई खल उखड़ी, नम्है गुसन रई एन्दरा खल उखड़ी रई। खल उखड़ी जैसे कि एग्जांपल पर एरा, अगर अक्कुन नेका गे भी नीम चिदर मान के चला, 10 रुपया पैसा चिदर, तो अबड़ा रिटर्न नू कै बग्गे चिनर? 10 रुपया दिम चिनर। नेका गे 1000 चिदर, तो अबड़ा रिटर्न नू कै बग्गे चिनर? 1000 दिम चिनर। लेकिन नम्है गुसन खल उखड़ी रई, आद सोना कै बग्गे रई संगी बगरो अदिन एरा, अगर नाम ओन्टा मक्का चाँड़दत, तो आद 100 गो मक्का ची। ओन्टा मक्का चाँड़दत तो 100 गो मक्का ची। ओन्टा हेस चाँड़दत तो आद 50 गो हेस ची। हैं? ओन्टा अलुवा असन हनी नाम लगवादत तो आद मतलब कम से कम 10 गो अलुवा या 2 किलो, 3 किलो अलुवा ची। ओन्टा बिलौती लगवादत तो आद 2 किलो, 3 किलो बिलौती ची। तो नम्है सोना नम्है गुसन उमड़ी गुआना वाला, जेकि नाम ओन्टा चिदत तो आद 100 गो ची, ओन्टा खीरा गही दाना चिदत, जेकर 20 गो खीरा ची। तो एन्ने नेखा गुसन डेवलपमेंट नन्ना वाला चीज रई, और एन्ने नम्है गुसन डेवलपमेंट नन्ना वाला चीज रई। 5 एकड़, 10 एकड़, 20 एकड़, अइय्या नाम खेती ननर की होरमर ती अमीर और रईस आल मना सकदत और रअदत। अगर नमा गे एन्दरा भी, मतलब, तीखिल गुट्ठी भी मा एन्दा हेलरकत मला, तो नाम 2 से 3 साल एन्दरा कइयो साल तक नाम ओना मोखा मोखा रआ सकदत। लेकिन नन्ना आलर नाम जे उत्पादन नन्दत, जे नाम चाँड़दत गुट्ठी, अदिन अगर मा बिसकत मला बाजार नू, तो होरमर ठप्पा। होरमर गे हालत खराब मनो कालो कि एकासे उज्जोम एकासे एन्देर ननोम। तो इदिन अख़नर संगी बगरो कि नम्है गुसन उर्मी रई। तो राजनीति नू बरना मनो नमा गे भी, नमा गे भी अइय्या बरअर की नलख नन्ना पड़ारो, नमा गे भी एरना पड़ारो, समझरना पड़ारो। और इय्या घोखना पड़ारो संगी बगरो कि एमा गे भी इय्या बरना रई, एकासे बरओम, एन्देर ननोम, एन्ने बअर की घोखना रई, दिमाग लगवाना रई, यूज नन्ना रई माइंड गे, है मला। उसके बाद केरमे, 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 केरमे ननोम। और कोहाँ आल परदनर तो कोहाँ कोहाँ सोचा, एका उल्ला सोचका हई मलकर कि 5 लाख कमारोम, 1 करोड़ कमारोम, 2 करोड़ कमारोम, तो एकासे नीन अबगे कमारोम, हैं? सोचना रई कि एन एंग्है जिंदगी नू 10 करोड़ कमारोम, उसके बादेम खियो, उसके बादेम एंग्है परान कालो। एन्ने कोहाँ कोहाँ टारगेट उइका रहना चाहिए संगी बगरो। तब उसके बाद आ टारगेट पूरा मनो। कोहाँ कोहाँ सोचा, जे नना पोलदय अदिन घोखा, और अक्कुन की सब बारे में एन्ने एन्ने का मोटिवेशन वीडियो या एन्दरा वीडियो मोबाइल नू कै बग्गे एकदम भरल पड़ल रई। उ सब ने एरा एरा अख़ना गही जरूरत नन्ना है मला। तो गुचा इन्ना बग्गे मा बओत संगी बगरो, ये मेन टॉपिक तो नम्है रहचा शिक्षा, नमा गे शिक्षा परदना रई और उसके बाद तीसरा नंबर नू रहचा नम्है राजनीति, जेके राजनीति नम्है होरमर गे बरना रई। अब शिक्षा नू, अब नीम बओर कि नम्है आदिवासी हनी परदाना रई, तो नम्है ग्राम सभा एकसन चइल केरा, और पढ़ाई एकसन चइल केरा। तो ईद नम्है शिक्षा नू बरआ लगी संगी बगरो। मा बाचकन आद अलग कत्था रई, मा बअर आद अलग कत्था रई। जब नाम बचतोत नम्है लूर कुड़िया नू, धुम कुड़िया नू, तो ग्राम सभा एन्दरा मनी, पड़हा एन्दरा मनी, बेल एन्दरा मन्नर, दीवान एन्दरा मन्नर, कोटवार एन्दरा मन्नर, धुमकुड़िया एन्दरा मनी, लूरकुड़िया एन्दरा मनी, या तो फिर नम्है बिसुस एन्दरा मनी, जनम संस्कार एन्दरा मनी, विवाह संस्कार एन्दरा मनी, आद हुरमी नम्है शिक्षा नू चइल मनो कालो। उसके बाद कोहा परदर की बिजनेस नन्ना रई, तो एन्देर की बिजनेस नन्ना रई, एकासे बिजनेस नन्ना रई, आद ये चइल बरो। फिर बिजनेस नन्ना रई, फिर उसके बाद फिर नमा गे पावर के लिए चाहिए, पावर के लिए चाहिए राजनीति पावर, तो फिर राजनीति नू भी बरना रई। उसके बाद फिर में, फिर में, फिर में, फिर में, फिर में, फिर नाम वहाँ आलू करो। लेकिन ये बात ना के नाम आदिवासी रअदत कमजोर मलका, होरमर ती रईस और अमीर रअदत, है मला। तो इन्ना मनो संगी बगरो और होरमर इन्ना जोहार ननो और इसन वीडियो मुंजोन। तो पुना रअदर होले ई चैनल लाइक सब्सक्राइब ननके चिके एन्नेम लेखा वीडियो एरा गे और भी संगी बगर गुसन खट्टके और एन्दराम भी गलती सलती बरकी रई होले कमेंट नू तेंगना एकदम चाड़ बुझुरके, है मला। और लाइक सब्सक्राइब ननके इदी करे एंगा गे और मोटिवेशन बढ़री। तो तब तक ले और मन जोहार और दव उल्ला संगी बगरो।